ते फेर जाथस मांगे बर? मैं कोनो मांगे बर नी जात हूँ मोनिका, मैं ह सुआ नाचे बर जात हूँ। मोला मत बता, पता नहीं तोला इसे का खुशी मिलथे इसे घर घर जाके नाचे में। अतेक अच्छा घर से हस, तोला शरम आना चाहिए इसे घर घर जाके नाचे में। अच्छा ठीक है, ते ये बता मोला, तोला शरम नहीं आए का जब ते नवरात्रि के समय मैया ला प्रसन्न करे के बहाना में चिकनी चमेली जैसे अभद्र गाना में गरबा करथस ता? ते ज्यादा नहीं बोलत हस गीतू? मैं ज्यादा नहीं बोलत हूँ मोनिका, मैं खुद देखे हूँ कि जब वैसन अभद्र गाना चलिस हे तभो ले तोर पाँव नहीं रुकिस हे, अउ ते तो बल्कि खुशी से झूमत रहेस मोनिका। मोला ते गरबा करत हस या दूसर के संस्कृति ल अपनात हस, तेकर से कोई समस्या नहीं है मोनिका, पर गरबा के बहाना इहाँ के मन ह जो दूसर के संस्कृति के मजाक उड़ात हे, ऐसे अभद्र गाना चालू करके, तेकर